नगेश्वर भैया के सोरवा के बहिनी पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में सुना के बहिनी। नीलम दीदी के हबवा के बहिनी पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में सुना के बहिनी। तो फिर से जिला परिषद बनाई है गे सुना के बहिनी। तो फिर से इनके के जीतई है गे सुना के बहिनी। आगे बुझने पुन पुन पश्चिमी प्रखंड का जिला परिषद कैसा हो? नागेश्वर भैया मत घबराना, नीलम दीदी मत घबराना। इंदारा आवास देथिन बिरधा पे ना सानवा सानवा। गरीब मजा दूर लागे काका करथिन कामवा। गामे गामे नाली गली घरे घरे रसानामा। अरे तू करिहा सपोटवा के बहिनी देके अबरी बोटवा गे सुना के बहिनी। तू करिहा सपोटवा के बहिनी देके अबरी बोटवा गे सुना के बहिनी। तो फिर से इनके के जीतई है गे सुना के बहिनी। तो फिर से जिला परिषद बनाई है गे सुना के बहिनी। अच्छा तो ठीक हो भैया, अब की रहे के जितावल जाई, आइंगरे के जीत के माला पहिरावल जाई। पंकज भैया मत घबराना। रिकॉर्डिंग बाय मनोरंजन स्टूडियो। तीनों के जीतई बे हम हो दीहा सब लोग साथ जी। चाचा चाची भैया भौजी भूलिहा नहीं बात जी बात जी। भारी मातों से इनका विजयी बनाई हो। हमरो नीलम दीदी के विजयी बनाई है। पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में कैलखिन बड़ी है काम मागे सुना के बहिनी। पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में कैलखिन बड़ी है काम मागे सुना के बहिनी। तो फिर से जिला परिषद बनाई है गे सुना के बहिनी। तो फिर से इनके के जीतई है गे सुना के बहिनी। किनकर होई सरवाजी भैया, किनकर बहल है हवाजी, बतावो ए भैया। किनकर होई सरवाजी भैया, किनकर बहल है हवाजी, बतावो ए भैया। नया बड़े किनका के जितई बाजी, बतावो ए भैया। सजला बस किनका के बनई बाजी, बतावो ए भैया। नगेश्वर भैया के सोरवा के बहिनी पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में सुना के बहिनी। नीलम दीदी के हबवा के बहिनी पुन पुन पश्चिमी प्रखंडवा में सुना के बहिनी। तो फिर से जिला परिषद बनाई है गे सुना के बहिनी।